जी नहीं हॉस्पिटल में ही नहीं कहीं भी हमारी जब घर की बहन बेटियां अस्पताल में होंगी या अगर कहीं अच्छे पद पे भी अगर जैसे उत्तर प्रदेश की हाल ही में एक घटना वायरल हुई थी जिसमें महिला शिक्षिका की छुट्टी अप्रूव करने के बदल बदले में प्रिंसिपल ने उसे इशारों में किस मांगा था तो जब भी इस प्रकार की घटनाएँ आती है तो महिलाएँ ही नहीं पुरुष भी जिनके घर की बहू बेटियाँ बहन बेटियाँ बाहर जाती हैं वे तो पुरुष भी अपने आप को बहुत विवश महसूस करते हैं और मैं एक प्रश्न पूछना चाहूँगा ममता बनर्जी से मैंने सुना हाल ही में कि वह बांग्लादेश में रेप पीड़िता को न्याय दिलाने के लिए एक प्रोटेस्ट करने जा रही हैं मैं उनसे पूछना चाहता हूँ क्या उनके प्रशासन का यह काम नहीं था उनको सजा दिलाने का वो प्रोटेस्ट कि, किससे वह सजा की मांग करना करने जा रही हैं यदि उनके प्रशासन में न्याय दिलाने की शक्ति नहीं हो तो आज ही वो इस्तीफा दे दे सेफ फील तो एक्चुअली कस्य नहीं मेन सब्जेक्ट ये कि आपने अपनी दीकरियों ने क्यों शिक्षण आप એનાથી વધારે જરૂરી આપણે આપણા દીકરાઓને શું શિક્ષણ આપીએ છીએ ઘરે એની બેન સાથે એની મમ્મી સાથે એની કોઈ પણ સિબલિંગ જે ગર્લ છે એની સાથે કેવું વર્તન કરે છે કેવો વ્યવહાર કરે છે ઘરમાં નાના નાનું નાના નાના જે વર્તનો થાય છે ને જે છોકરાઓ છોકરી પ્રત્યે હાથ ઉપાડી દે છે એ વસ્તુ અહીંયાથી સ્ટાર્ટ થાય છે એ વસ્તુનું બાળક ને મમ્મી પપ્પાએ એના પેરેન્ટ્સ હોય ધ્યાન રાખવું જોઈએ કે બેટા છોકરીઓ સાથે કેવું વર્તન કરવાનું છે એ છોકરાઓને શીખવાડવામાં આવવું જોઈએ બહુ જરૂરી છે છોકરીઓને બધી છે કે ભાઈ તમારે આમ નહીં કરવાનું તેમ નહીં કરવાનું છોકરાઓને શું છે કંઈ જ નથી સો આના ઉપર એક તો ધ્યાન રાખવાનું છે ને બીજું કે આમાં પોલિટિક્સ નહીં રમાવી જોઈએ ઓફકોર્સ જે પણ છે એને ન્યાય મળવો જોઈએ ને જે છે એને સજા મળવી જ જોઈએ આપણા દેશમાં એવું નથી કે આપણું લોકશાહી છે ને એટલા માટે એવું છે કે થશે જોશે વાર્તા ચાલે બધું ભૂલી જાય લોકો આમ તેમ પત પતી ગયું પણ બીજા દેશમાં જે આ ઈરાક એ લોકો જે મુસ્લિમ દેશો છે ત્યાં જે છે ને કાયદા એવા કાયદા ઓફકોર્સ આપણે ત્યાં નથી જવાના પણ થોડા સ્ટ્રિક્ટ હોય ને તો છોકરાઓ પણ થોડા ડરે હવે આમાં सेफ ऑन सेफ બધું પ્લસ માઈનસ બધે જોવાનું ડરીને જીવવાનો કોઈ મતલબ નથી આગળ વધતા રહેવાનું ને કેરફુલ રહેવાનું કોણ કરેગા આજ સમાન મે યે સબ દેખને કે બાદ યે જનરેશન મે મહાભારત સે સમજાયા જા રહા હે દ્રૌપદી વરસ્ત વસ્ત ઉદાહરણ ઉદાહરણ દિયા થા સમજાયા ગયા થા લેકિન ફિર ભી આજ કે જનરેશન મે मर्द जात વહી ચીઝ કર રહે હે જો પિછલે મે વાપિસ કર ચુકે હે તો યે ચીઝ બહોત ગલત હે कॉन्सिक्वेंस हर माँ बाप अब अपनी लड़कियों को बाहर जाने से रोकेंगे डरेंगे धीरे धीरे तो आत्मनिर्भर भारत बन रहा था महिलाओं को जगह मिल रही थी अब उसमें वापस ये सब आएगा तो कहाँ कोई कहाँ कोई एकदम सेफ फ़ील करेगा बिल्कुल नहीं करेगा लड़कों को इतना समझाया गया है कि जैसे आप सब अपनी बहन और अपनी माँ को देखते हो वैसे सबको देखो लेकिन मुझे नहीं लगता आज के जनरेशन में ऐसा कोई मिलेगा और ना ही लड़कियाँ सेफ रह पाएगी सिर्फ देखा जाए तो एडल्ट ही नहीं जो आज के दो ढाई साल के बच्चियाँ हैं जो अस्सी साल की बूढ़ी हैं वो भी सेफ नहीं है तो रात को निकलना तो क्या दिन में निकलना भी लड़कियों के लिए सेफ़ नहीं है बेसिकली कॉन्सिक्वेंसेस पता होते हुए भी वही चीज़ें दोहराई जा रही है सो so, यूनिवर्स का लॉ है यू को तुरंत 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 फांसी दे right. देनी चाहिए के हमारी सरकार भी इसके लिए उतनी ही जिम्मेदार है जितना कि वो रेपिस्ट होगा या फिर वो कोई भी इंसान जिसने उस लड़की के साथ ऐसा किया होगा मेरे लिए वो रेपिस्ट और सरकार दोनों एक बराबर है क्योंकि अगर उसने ऐसा कुछ किया और आपको पता चल रहा है कि वो वही है तो आपको तुरंत ही एक्शन लेना चाहिए और तुरंत ही उसमें दे फैमिलीज भी इन्वॉल्व होती है दे ऑलवेज थिंक अबाउट दैट पॉलिटिकल हमेशा हेल्प करती है इमेज के पता चलेगा तो क्या होगा ये है वो है तो कई बार दबाने की कोशिश करते हैं बट द थिंग इज़ ये चीज़ दबाई नहीं जाती अगर दबा रहे हो ना तो वो चीज़ बढ़ेगी ही डेफिनेटली जुर्म बढ़ेगा सो इन फैक्ट ऑफ थिंकिंग ऑफ योर इमेज यू शुड जस्ट रेज योर वॉइस एंड टेल कि हाँ भाई ये हुआ है ताकि सामने वाले को पता चले दैट ही डन अ रॉन्ग थिंग वो नहीं बताते हैं, तो इट्स जस्ट अ क्राइम ओनली लड़कों से अच्छा है लड़कियों को यही समझाओ कि बेटा आज के जमाने में कोई लड़की अच्छी नहीं है तो तुम्हें एकदम सीधी साधी बन के या सा, लक्ष्मी बन के रहोगी तो नहीं चलेगा exactly. तुम्हें काली बनना पड़ेगा तुम्हें अपने लिए स्टैंड लेना पड़ेगा तभी आगे कुछ हो पाएगा तुम अगर लड़ोगी तुम अगर नहीं दोगी तुम उसे बोलने नहीं दोगी तो उसकी कोई हिम्मत नहीं है कि वो तुम्हारे पास आ सके